बाटे तना ले कल बाबूजी फोन कैले रहन तो कहत रहन कि लड़की देखे जाए के बाटे तोरा खातिर। अगर लड़की पसंद आ जी तो चट मंगनी पट बियाहो करे के कहत रहन। आज फिर फोनो ना कैले हन कि लड़की पसंद होइल बिया कि नहीं होइल। चाहत नहीं कि लड़की जल्दी से पसंद हो जाओ अब बियाह तय हो जाओ कि हमरो एकदम मन कमात एकदम मन करत एकदम अब कि हम चल के तनी घरे 2-4-5 महीना आराम करी। रुको फोन करके पता कर ली कि लड़किया पसंद आयल भी है कि नहीं आई। आ ती एक बैग फोन कर दिहन तो कहाँ से टिकट उकट मिली। रुको फोनवा कर ली ती कैसे पता चली कि बियाहवा तय भइल बा कि नहीं तय भइल। ती एक बैग फोन कर दिहन न तो टिकटो ना मिली। एक तो यही तरह टिकट नहीं मिलत। कौन नंबरवा है यार कई गो नंबर वो ना बदलत रहत केवन। हाँ 15 वाला जो घंटी जो हाँ जाता घंटी। बड़ा रंगीन गाना लगौले बड़न बुढ़ौती में बाबूजी। ए मरते उठावा बूढ़ा फोनवा। अरे उठावो मरते ना उठैन क्या। अरे उठाओ रे बुढ़वा फोनवा। अरे उठाओ रे। कहाँ मोबाइल बारे बुढ़ावा उठाओ तो नहीं के फोन वो गजबे हाल बा। अच्छा रुको एक खाली और कर ले तो एक खाली और कर ले। उठाओ रे बुढ़वा फोनवा। उठाओ रे मुँह गल क्या बुढ़वा रे उठाओते नहीं के फोन। हाँ हेलो हेलो ए बाबूजी गोड़ लगी। अरे बाबूजी गोड़ लगी। अरे हम प्रेम बोलो तनी हो गोड़ लगी। अरे हम प्रेम बोलो तनी हो गोड़ लगी बाबूजी। अरे हम प्रेम बोलो तनी हो सुनाते नहीं खेरे कैसन बाटे। अरे बाबूजी हेलो। अरे हम प्रेम बोलो तनी हो मुँह ये मरते तनाले का जनी कहाँ बाड़न किन के सुनात नहीं के यार। फोनो कहीं नहीं तो फोनो उठा के हलो हलो करता हूँ। कब से कहतनी कि प्रेम बोलो तनी। ये मरते उनकर में लागत है नेटवर्को नहीं के। अच्छा रुको एक खाली और कह के देख ली तो बुढ़वा लागत है कि कैसन मोबाइल ले ली। कह ये भेजनी 10,000 रुपया कि जाके जियो वाली मोबाइल ले ले तो ना हम समसमे चलाई। यानी हमार जवानी फटतिया उनकर समसमे लौकता। अच्छा रुको करी फिर उठाओ रे बुढ़वा उठाऊ। अरे उठाओ रे बुढ़वा। केवन सरवा का फोन आवता रे आवाज ये नहीं के सुनात। रुको देखी पहले। हेलो ओ बचवा ये बोलो तो। हाँ हेलो हम प्रेम बोलो तनी है बाबूजी गोड़ लगी। प्रेम खुश रह बचवा खुश रह। हम तोरे पर फोन करे वाला रहनी हो। हाँ बाबूजी तू का है बाबूजी। हेलो हाँ बेटा बियाह तो तय हो गइल बा। टिकट टुकट करा के घरे चल आवो। क्या शादी तय हो गइल बा। ठीक बा बाबूजी हम काले टिकट करावत तनी। अब परसों एकदम घरे चली आई मुंबई से। हमारो बड़ी मन हो जाएगी बाबूजी। अरे बचवा 2.25 मई के तिलक
आ 3.5 मई के बियाह बा, तू जल्दी चल आब। ये मर्दे ई कॉमन पंडित देखल हस पतारा कि 2.25 मई के तिल आ 3.5 मई के बियाह। ई कमाना पतारा में 2.5 आ 3.5 होला यार। ए बाबूजी लड़किया के देखल ह कैसन बियाह? हाँ तो लड़की देखले बानी, लड़की सुघर बिया, कोनो बात नहीं खे। आ फोटो भेज दे तनी, ले अपन मेहरिया के देख ले। ठीक बा बाबूजी, तनी जल्दी भेजा फटोइया। अच्छा ठीक बा बाबूजी, फटोइया भेज दो, हम रख तनी। गोड़ लगी आ तो कोई फोटो यार मत डाउनलोड। अरे मोर दी फोटो तो बड़ा मस्त बा यार। सही कहत रहलन बाबूजी की जोड़ी तोर जमी। अरे मोर दी जब फोटो में इतना सुगर लागतिया तो हकीकत में कितना सुगर हुई। एकदम अब मेरा जल्दी से टिकट कराई, अब घरे निकलो बा। चलो तनी अब घरे। गाँव लागत हमारे एकदम बदल गई, प्रगति पे बा यार। चलो आवत तनी मर देता ना, 1.5 साल बाद आवत तनी अपने गाँव में। बियाह के खुशी में 2 जोड़ी जूता ले ले बानी बियाह में पहने खातिर। एमे ले ले बानी हॉर्लिक्स, पियेंगे और देह बनाएंगे। बियाह का खुशी तो केहू करेला, तो हमार काहे ना रही। ये भगवती माई हमार निके निके बियाह हो जाओ तो के 2 किलो देसी घी का लड्डू चढ़ाई। हाँ हाँ जो कटवा दे जो। कहीं कूद तोड़ू बाबूजी आज देखिए तो बड़ा हमके खुश हो जाइए। कहियन कि लड़का 1.5 साल तो कमा के आइल बाटे। बाबू जी के कपड़ा उपड़ा ले ले बानी। गोड़ लगी बाबूजी। अरे दूर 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 रह दूर रह दूर रह। तो सुर त नहीं जवन बियाह तोहार लागल कि लॉकडाउन लाग गई। लॉकडाउन तोके नहीं खे पता? लॉकडाउन लग गइल बा। तोके का बुझा तटे? तू तार रणुए जाना था जीवन भर रही जीव। तू दूर रह, पहले दूर रह 15 दिन दूर रह। घर से बाहर आ। घर से बाहर रह? हाँ 15 दिन घर से बाहर आ। तू ऐसा कर 15 दिन जाके बगीचा में रह। सब बगीचा में रहता। आ तोर बियाह ना होई, तोर बियाह वो कट गिल बा। 2 साल टोर गिल बाटे। जो अब जो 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 दुनिया रो। कम से कम कपड़वा मिठाई वाली ले ना, हम कुछ ना ले। तू जो जो बगीचा में जो 15 दिन का बाद पहने उड़ा दी। जो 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 आई रख लो। ना ना जो जो कम से कम मिठाइया कपड़वा ले लो। तो कहते ना जोड़े जैसे जो। अरे रख लो ना यार सोटा ये तेरे माई न लिया तो सोटा रे का ये खतो। अच्छा जा तो आज पता कर के रहो कि लॉकडाउन लगौले कौन बा। अगर भेटा गइलन तो या तो उहे रहियन बचवा या तो हम ही रहब। चलो बताओ आओ कि तनकियो बुझात नहीं के यानी हमार शादी तय हो कट गई कि कट गई। और ने वो घर में से हमारा के निकाल देलन। कहत हम 15 दिन तक घर में नहीं के आवे के। आई इतना मिठाई या जूता चप्पल लिए रहनी इहो ना ले लन। ठीक बा बचवा, आज चलो तनी पता कर तनी कि लॉकडाउन के लगौले बाटे। आज ये बैठब आ पता करब कि लॉकडाउन क्यों लगौले बाटे। जेवन आई ओकरा से पूछब। और रास्ता धो के जेवन आई ओकरा से पूछब कि लॉकडाउन क्यों लगौले बाटे। देखो तनी अब फाइटो फाइटी हुई।
अरे मर्द ना ना फेंकम ना, बड़ा कीमती बा, कुल उठा ली। लॉकडाउन में ये जूता हम रखम बैठो बैठ ये मर्द तना ले आवता का कौन रुको रुको एक रुकाई बा पता कर तो। अरे रुक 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 दूरे से दूरे से दूरे से दूरे से हाँ काहे के दूरे से बाहर से बड़ा ना बाहर जाइल बनी। हाँ हाँ अच्छा ये बताओ कि तोके पता बाटे कि लॉकडाउन के लगौले बा। लॉकडाउन हाँ ना हमरा के तो पता नहीं चले कि एक दिन बतियावत रहुआ सो कहाँ कोनी बतियावत रहुआ सो ना 4 गोड़ा कि लॉकडाउन लागे वाला बाटे। अच्छा लागा तो तब उहे ना लगौले बड़ो तो 4 गोड़ा मिल के बता दे भाई केने रहन तो दूरे से कोनी गए उन्हें बड़ो तो ठीक है भाई तू जो आज उहे रहन सा या तो हम ही रहब। चलो तनी समझा दे तनी बेरा हम लोग के ना बाबा तनी वो गाना गा तो तन झनकार भाई है। हम बानी गांव में आ तू बाड़ू ग्राउंड में लागता कि जियो। कट जाई चार लोग लॉकडाउन लगवा के हमर बियाह कटवा देल जा गाना गाओ तो जा तनी बताओ से तो कौन लॉकडाउन लगौले बा। पागल हो सारे पागल है कहां ले ले पागल है तन दूर रहो दूर रहो तो पागल लोग को तनी लॉकडाउन तू ही ना लगोले हुए। अरे हाँ? पगलाइल बका रे ई अब सार तो के मालूम नहीं छे लॉकडाउन के लगैले बा। हां लॉकडाउन के लगोले बा यही तो देश का प्रधानमंत्री लगैले बा जो उन्हीं के जवन जाके उखाड़े के बताऊं उखाड़ो। प्रधानमंत्री के हो